ऐं फितना अॻ में बहा हाणे भी आहिनि ऐं ख़ासि तरह जेके माण्हू सोशल मीडिया ॾिसनि था फेसबुक खे ॾिसनि था अवां ॾिसंदा त बाहि लॻी पई आहे अक़ीदे अहले सुन्नत जे मथां अहले सुन्नत व जमात जे मथां हर तरफ़ खां हमला थी रहिया आहिनि अहिड़े त फितने जो दौर आहे न अंबियाए किराम जे इज़त जो ख़्याल आहे न ई हुज़ूर जे पाक घर वारनि जे इज़त जो ख़्याल आहे न हुज़ूर जे असहाबनि जे इज़त अज़मत जो ख़्याल आहे न ख़ल्क़ खे रसूलुल्लाह जे अहल बैत उज़्ज़ाम जे इज़त जो तज़ीम जो ख़्याल आहे न शुहदाए करबला जे कुर्बाननि जो ख़्याल आहे न ई सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जे इज़त अज़मत जो ख़्याल आहे हर पासे खां बग़ैरनि जे सूरतुनि में इंसान ज़ाहिरी शक्ल इंसान जी आहे अंदर उन्हनि जो बग़ैरनि वांगुरु आहे ईअं हमलो करे था ॾियनि जो हुननि खे पंहिंजे आख़िरत जी ख़बर ई कान्हे अंजाम जी ख़बर ई कान्हे न क़ब्र जो ख़ौफ़ आहे न आख़िरत जो ख़ौफ़ आहे न क़यामत जो डपु आहे न ई वरी अल्लाह जे अॻियां हाज़िर थियण जो ख़ौफ़ आहे ईअं माण्हू तन थी करे कॾहिं हुज़ूर जे अज़वाज मुतहरात जी बेअदबी कंदा कॾहिं रसूलुल्लाह जे असहाब जी बेअदबी कंदा कॾहिं हुज़ूर जे अहल बैत उस्साम जी बेअदबी कंदा उहे बेअदब जेके काल हा उहे अॼु बि आहिनि उहे माण्हू जेके काल सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जी मुखालफ़त करे रहिया हा इमाम आली मक़ाम खे शहीद करण जे लाइ मैदान के अंदर नहीं आया हा उन्हनि जी ज़ुर्रियत औलाद ख़त्म कान थी आहे अॼु बि उन्हनि जी औलाद बाक़ी आहे अवां उन्हनि खे सोशल मीडिया ते ॾिसंदा अॻे त उन्हनि किताब लिखिया हा उहे किताब ॻोल्हे ॻोल्हे असां हथ कयासीं जिन में उन्हनि यज़ीद जी हिमायत कई इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु खे नाहक ते ॼाणायो हो हज़रत इमाम हुसैन खे बाक़ी बाज़ अल्लाह तसव्वुर कयो ऐं दुनिया खे ॿुधायो ऐं यज़ीद जा हामी हा उहे अॻे किताब लिखी विया हींअर उहे करीदा दान थी करे बग़ैरनि जे सूरत में सोशल मीडिया ते वेही करे वजादा बकवासूं कनि था ताजदारे करबला सैयद शुहदा सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जे मुखालफ़त में ऐं यज़ीद जे हिमायत में लही आया आहिनि उहे बि दुनिया ॾिसे थी हुज़ूर जे असहाबनि जी बेअदबी कई थी वञे कॾहिं कहिड़े शहर मां कॾहिं कहिड़े शहर मां तव्हांखे ख़बर आहे कॾहिं कहिड़े शहर मां कॾहिं किथां को बकवास करण वारो बदमाश उथे थो और राफ़िज़ी उथे थो हुज़ूर जे असहाबनि जी बेअदबी करे थो को सैयदना उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह ताला अन्हु जी बेअदबी करे थो को हज़रत सैयदना अमीर मुआविया जी बेअदबी करे थो तव्हां कई बेअदब ॾिसंदा पर अहले सुन्नत वारा तव्हांखे मुबारक आहे हज़रत गौसे आज़म सां निस्बत रखण वारो तव्हांखे मुबारक आहे कंहिंजे बि बेअदबीअ जो दाग अहले सुन्नत जे दामन ते आहे सुन्नी कल्ह बेअदब वारा हा सुन्नी अॼु बेअदब वारा हल सुन्नी सुभाणे बेअदब वारा बेअदब था सहाबन हुज़ूर जे अहल बैत जो असांजो इन्हनि ख़ारिजनि इन्हनि राफ़िज़नि सां को बि वास्तो न आहे मां त खुलियल लफ़्ज़नि में चवंदो आहियां असांजो अक़ीदो उहो आहे जेको महबूब सुभाणे जो अक़ीदो जंहिंजो आहे वॾे आवाज़ सां सुभाणे कंहिंखे शक हुजे त मां हुनखे ॾेखारियां बुनियत तालिबीन में हज़रत गौसे आज़म जो अक़ीदो ये खानका उन नाले सां मंसूब आहे त यादि रखो
इन खानकाह तां इहो ई दर्स वेंदो, अदब जो सबक सेखारियो वेंदो ऐं हर सुन्नी दरगाह तां अदब जो तरीक़ो सेखारियो वेंदो त असां सुन्नी आहियूं या रसूल अल्लाह चवण वारा, असां हुज़ूर जे हर निस्बत जो अदब करण वारा आहियूं। आला तब मुस्तफ़ा जी चओ सुभान अल्लाह। अहल बैत तब रसूलुल्लाह जा, औलाद तब मदीने वारे जी, घर वारियूं पाक बीबियूं आहियूं तब मदीने वारे जो, सहाबी आहियूं तब रसूलुल्लाह जा। तोखे कंहिं जज मुक़रर कयो आहे, कंहिं तोखे जज करे विहारियो आहे जो तूं अची करे फ़ैसिला ॿुधाईंदे दुनिया खे साहब जा। तूं जज नाही, पंहिंजी जजमेंट बंदि करे छॾ। ही सुन्नी आहियो, असांजे अंदर में रसूलुल्लाह जे आल जी भी मोहब्बत आहे त मुस्तफ़ा जे हर साहबी जी। रब पईं हुजणु घुरिजे हा जो ईमान फारूकी जो मुज़ाहिरो करणु घुरिजे हा, उन्हनि जे ज़ुबान खे वात मां कॾहिं ॿाहिरि कढिजे हा जेके हज़रत उमर बिन ख़त्ताब जी बेअदबी करे, हुज़ूर जे साहब जी बेअदबी करे। ऐं हे जेको मुसीबत जिथे किथे भॼंदो पियो वतो सिंधियुनि वारे मसइलनि में, अलहमदुलिल्लाह असां सिंधी आहियूं चओ सुभान अल्लाह। हिन में को बि शक कोन्हे को, असां सिंध सां गॾु आहियूं, सिंधी आहियूं, पर हा कल्ह सिंधियुनि सां गॾिजी अॼु जे करे हुज़ूर जे साहब जी बेअदबी कंदो, हज़रत अमीर मुआविया रज़ी अल्लाह ताला अन्हु जी बेअदबी कंदो, बर्दाश्त कोन कई वेंदी छो त सुन्नीअ जो अक़ीदो बिल्कुलु ज़ाहिर आहे ऐं असांजो अक़ीदो सभ खां पहिरियां अल्लाह जे क़ुरान ते। आवाज़ जो क़ुरान ते सभ खां पहिरियां अक़ीदा हथ मथे खणी सुभान अल्लाह चओ। अॼु असां वटि क़ुरान उहो मौजूदु आहे जेको 14 सदियूं पहिरियां मदीने वारे ते नाज़िल थियो हुयो। इन में न को शक जी जाइ आहे, न को शुबहे जी जाइ आहे। क़ुरान अॼु बि असां वटि उहो मौजूदु आहे जेको हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम ते 14 सदियूं पहिरियां नाज़िल थियो। हुज़ूर सहाबा आल बैत खे ॿुधायो, आल बैत बाद वारनि खे ॿुधायो, उहो तसलसुल हलंदो थो अचे। क़ुरान करीम में केरु तब्दीली करणु चाहे नथो करे सघे, इन जो को हरफ वधाए बि नथो सघे त को घटाए बि कोन थो सघे। ये अल्लाह जो वो कुरान जो मिशका शरीफ जी हदीस हजरत सैयदना अली मुर्तदा शेर खुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो, हुजूर का ॿुधो मदीने वारे फरमायो त अन करीब फितना ज़ाहिर थींदा। अर्ज़ कयो या रसूल अल्लाह मल मखरज अनहा, या रसूल अल्लाह ऐं अल्लाह जा रसूल फितननि खां निकिरण जो रस्तो कहिड़ो हूंदो? मदीने वारे ॿुधायो हर फितने खां निकिरण जो रस्तो अल्लाह जो क़ुरान। अब क़ुरान ॿुधंदो न सुभान अल्लाह चओ, असां सुभान अल्लाह चओ। बैत नातो मां पढ़ंदो आहियां पर मूंखे मायूब तॾहिं लॻंदो आहे, अॼुकल्ह हालत अजीब लॻी पई आहे। ज़ाकिरनि वारो कमु असां वटि कोन्हे को, असां वटि अल्लाह जो क़ुरान आहे, मदीने वारे जो फरमान। ॿुधंदो बिस्मिल्लाह, न ॿुधंदो तव्हांजो मसइलो आहे। पर यादि रखो, मां हज़रत अली साईं जी ॻाल्हि ॿुधाई, मौला अली फरमायो त नबी से फरमायो आहे त फितननि खां निकिरण जो रस्तो अल्लाह जो क़ुरान। रखो क़ुरान खे विच ते, तूं जंहिं बि फिरके जो मसलक जो पाण खे सॾाईंदो हली आ, पंहिंजो ईमान क़ुरान ते साबित कर, पंहिंजो अक़ीदो क़ुरान ते साबित कर, पंहिंजो मज़हब मसलक अल्लाह जे क़ुरान ते साबित कर। जेकॾहिं तोखां न पुॼे त पोइ हली आ सुन्नीअ खां कुझु सुन्नी पंहिंजो अक़ीदो अल्लाह जे क़ुरान में। छा तो क़ुरान खे सम्झो आहे? ज़ाकिर अचे लख रुपया वठियो वञे, बेअदबी साहब जी कई, ख़बर बि कान पियसि त मां छा थो ॻाल्हायां। दोस्तो अज़ीज़ो मुस्लमान भाइरो, अल्लाह जो क़ुरान उहो आहे जो हज़रत अली साईं जे ज़माने में हिकिड़ो मसइलो थियो। ॿ मायूं हुयूं, उन्हनि खे ॿार ॼावा, हिकिड़ीअ खे पुट ॿिए खे धीउ, पर इत्तेफ़ाक़ सां मामलो हुननि जो मिली जुली वियो। पुट वारी ॾे धीउ हली वई, धीउ वारी ॾे पुट हली वियो। इहो त उन ज़माने में थियो हो
पर हाणे पंहिंजे वेझे दौर में 50-60 साल या 100 साल जे लॻभॻि एतिरो अरसो हिकिड़ो मसइलो थियो हो अमेरिका में ऐं उहो वरी हल थियो हो जामिअतुल अज़हर में। मसइलो सेम इहो ई हो ऐं उन्हनि मसइले जेको जामिअतुल अज़हर वारनि हल कयो उनजो बुनियाद हज़रत अली साईं वारो फ़ैसिलो हुयो। न्याणीअ वारीअ ॾे पुट वारीअ ॾे न्याणी मायूं पयूं विड़ी। न्याणीअ वारी चवे मुंहिंजो इहो पुट मुंहिंजो आहे, पुट वारी चए त न मुंहिंजो पुट आहे, न्याणी तुंहिंजी आहे। फिरंदे फिरंदे फ़ैसिलो आयो हज़रत अली साईं वटि। मौला अलीअ खे चयो हीअं मायुनि जो झेड़ो थी पियो आहे, फ़ैसिलो फरमायो। हज़रत अली साईं फरमायो फ़ैसिलो इन्हनि जो इहो आहे त थाम में ॿिन्हिनि मायुनि जी थञ जेका आहे ॿई मायूं पंहिंजूं थञूं कढनि, पोइ उनखे वज़न कयो। जंहिंजो वज़नी हूंदो माना जंहिंजी थञ वज़नी हूंदी वज़न में ॻरी हूंदी पुट उनजो आहे, जंहिंजी वज़न में हल्की हूंदी न्याणी उन्हीअ जी। बर्तन हिकु जेतिरो, थाम हिकु जेतिरो, थञ हिकु जेतिरी, वज़न कयो पोइ फ़ैसिलो थींदो। वज़न कयो वियो। हज़रत अली साईं खां कंहिं पुछा कई त साईं तव्हां फ़ैसिलो किथां आंदो? मौला अली रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो मां इहो फ़ैसिलो अल्लाह जे क़ुर मां ॿुधायो। ज़ोर सां सुभान अल्लाह। क़ुर जेकॾहिं तव्हां पढ़ियो हूंदो त उते अहिड़ो को फ़ैसिलो लिखियो पियो आहे, तर्जुमो पढ़ो, कंहिंखां पुछा कयो अहिड़ो को फ़ैसिलो लिखियलु आहे, पर न उसूल आहिनि। उसूल हिकिड़ो हज़रत अली साईं ॿुधायो। पाण फरमायो अल्लाह ताला क़ुर करीम में फरमायो आहे लिज़्ज़कर मिस्लु हज़्ज़िल उन्सयैन, मर्द जे लाइ पुट जे लाइ न्याणियुनि जे ॿिनि न्याणियुनि जे हिसे जेतिरो हिसो आहे। हज़रत अली साईं फरमायो आहे, पाण फरमाइनि था त क़ुर करीम जॾहिं माल ऐं विरासत जो मसइलो ॿुधायो त न्याणीअ जो हिकुणो ॿुधायो, पुट जो ॿीणो ॿुधायो। पुट जो डबल अल्लाह ताला माल में हिसो रखियो आहे, न्याणीअ जो पुट जे मुक़ाबले में अधु ऐं पुट जो न्याणीअ जे मुक़ाबले में ॿीणो हिसो आहे। जॾहिं माल जे विरासत में अल्लाह ताला पुट जे लाइ डबल हिसो रखियो आहे, ईअं अल्लाह ताला ॿार जेको ॼमे थो हुनजे खुराक में बि अल्लाह ताला डबल हिसो रखियो आहे। करे जेको पुट तंहिंखे ॼाओ आहे अल्लाह तबारक व तआला हुनजे खीर खे वज़नी फरमायो। तंहिंजे करे पुट वारीअ जो खीर वज़नी हूंदो, न्याणीअ वारे जो खीर जेको आहे उहो हल्को हूंदो। जॾहिं जामिअतुल अज़हर में अमेरिका जे डॉक्टरनि मसइलो आंदो हो त उन्हनि जे मसइले जो हल इन जाइ तां वरितो हो ऐं जेके मसइलो अमेरिका मां पुछण आया हुआ उन्हनि खे बि ख़बर पइजी वई त अल्लाह जो क़ुर हुआ जो 14 सदियूं गुज़रण खां बाद में भी को मसइलो अहिड़ो अची वियो त जवाब क़ुर में पहिरियां ई मौजूद हुयो। हर फितने खां निकिरण जो ज़रियो अल्लाह जो क़ुर हेरे ॾियारो। चंद ॻाल्हियूं कंदुसि मां, बसि वधीक तव्हांजो टाइम न वठंदुसि। ॿिया बि बुज़ुर्ग हूंदा ख़िताब कंदा, बसि रुॻो मां आयत जो कंदुसि तर्जुमो। हिकु ॿी ॻाल्हि जेकॾहिं तव्हांजो ज़ौक़ हूंदो सलामत जे न त अल्लाह अला ख़ैर सलाह दुरूद वरी आवाज़ पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह ताला इरशाद फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनु बिस्सब्र वस्सलाह इन्नल्लाह मअस्साबिरीन। वॾी आवाज़ सां सभई सुभान अल्लाह। अल्लाह ईमान वारनि सां खिताब थो फरमाए, ऐ ईमान वारा
इस्तईनु बिस्सब्र मदद वठो सब्र का मदद वठो नमाज का इन्नल्लाह मस्साबिरीन अल्लाह ताला सब्र करण वारनि सां गॾु आहे तकलीफ़ अची वई मुसीबत अची वई तोखे वावेला करणी कान्हे हल घोड़ा करणी कान्हे पाण खे पितरो सुठो कोन्हे को अल्लाह ताला फरमायो तो सब्र खां कम वठ नमाज खां मदद वठ सब्र छा हूंदो आहे लफ़्ज़ सब्र जी माना आहे रोकण हेॾे ॾियारो बाबा सुभाणे अल्लाह जी ॻाल्हि सम्झो वञो सब्र लफ़्ज़ जी माना आहे रोकण जेसी ताईं टे शयूं गॾु न थींदियूं तेसी ताईं सब्र जो मफ़हूम कोन ईंदो जॾहिं टे शयूं गॾु थींदो तॾहिं सब्र जो मफ़हूम साबित थींदो सुभान अल्लाह कहिड़ियूं सभ खां पहिरीं शइ सब्र जे लाइ ज़रूरी त शरीयत जे मनो कयल कमनि खां पाण खे रोके जंहिं शइ खां शरीयत मना कई आहे जंहिं शइ खां शरीयत रोकियो आहे मनहियात शरीय ममनूआत शरीय शरीयत जेका झलियो आहे शरीयत जेका रोकियो आहे शरीयत जेका मना कई आहे पाण खे हुन खां रोके पहिरें नंबर ते सब्र जे लाइ इहा शइ ज़रूरी आहे ॿिए नंबर ते सब्र जे लाइ ज़रूरी सब्र तॾहिं मुकमल थींदो ॿिए नंबर ते हुन जे लाइ ज़रूरी आहे सब्र जे लाइ त माण्हू जॾहिं मुसीबत अचे तकलीफ़ अचे आफ़त अचे हल घोड़ा न करे पाण खे मुसीबत ऐं आफ़त वारे टाइम ते पाण खे वावेला करण खां जज़ा फज़ा खां रोकण जो नालो सब्र आहे टे नंबर ते शरीयत सब्र जे लाइ ज़रूरी शइ आहे टे नंबर ते अल्लाह जी जेका इताअत आहे अल्लाह जी फरमान बरदारी में अल्लाह जे इताअत में पंहिंजे नफ्स खे रोके रखणु ख़ुदा जे फरमान बरदारी में अल्लाह जे इताअत जे अंदरि पंहिंजे नफ्स खे रोके रखणु इन खे चइबो आहे सब्र त सब्र जे लाइ टे शयूं ज़रूरी पहिरें नंबर ते जेका शइ ज़रूरी आहे शरीयत जेका रोकियो आहे पाण खे हुन खां रोक अल्लाह जे इताअत फरमा बरदारी में पंहिंजे नफ्स खे रोके रख त सरकश तुंहिंजो नफ्स न थिए ख़ुदा जी नाफ़रमानी न करे टे नंबर ते सब्र मुकमल तॾहिं थींदो जॾहिं टी शइ उहा हुजे त मुसीबत ऐं आफ़त वारे टाइम में वावेला करणी नाहे पाण खे पिटणो कुटणो कोन्हे जॾहिं इहे टे शयूं गॾु थींदियूं तॾहिं थींदो सब्र अल्लाह ताला फरमाए थो त सब्र खां बि कम वठ मदद वठ ऐं नमाज़ खां बि मदद वठ ऐं सब्र जे लाइ इहे टे शयूं ज़रूरी आहिनि त जंहिंखां शरीयत रोकियो आहे पंहिंजे नफ्स खे अल्लाह जे इताअत में पंहिंजे नफ्स खे रोकियो जॾहिं मुसीबत आफ़त अची वञे वावेला छॾ पाण खे पिटणु छॾ पाण खे कुटणु छॾ तॾहिं सब्र साबित थींदो जेकॾहिं तुंहिंजो ईमान क़ुरान ते आहे तूं सही माना में हैदरी आहे सही माना में ताजदार करबला जो मुरीद आहे त क़ुरान ते अमल करे ॾेखार जीअं हुसैन इमाम हुसैन करबला में भी क़ुरान पढ़ी ॾेखारियो त दिमश्क जे बाज़ारनि में शहादत खां सुभान अल्लाह नारे रिसालत या रसूल अल्लाह तहकीक हैदरी हुसैनिया जिंदाबाद मजाक समझोगे हुसैनियत की दौन जी जरूरत आना ना कर बल के वसाइल कलम जो कुर्सियों की वजह बाबा छा नहीं दे आयो मां तव्हां सां पसंद न अचे त ॿिए दफ़े साईं खे छॾे छॾियो मूंखे कोन घुराईंदो अगर सिकंदरी आहियां त रोज़ धड़े जो मुरीद आहियां पीर बागार जो हुर आहियां ॻाल्हि त सची कयो विझो बाक़ी ॾिस उहा इहा तुंहिंजो असांजो सिलसिलो गौसे आज़म जो सिलसिलो
दस्तगीर हलीअ जे मूंसां केरु ॻाल्हाए जेकॾहिं को पाण खे मुर्जादा सॾाए हज़रत सैयदना गौसे आज़म जो मुरीद ऐं वंगार ॿियनि जी वहे त पोइ वेहे हिते ते अक़ीदो पंहिंजो साबित करे गौसे आज़म जे अक़ीदे जे मुताबिक़ या वरी मां तो किताब खणी अचां ऐं ॿुधायां त गौसे आज़म जो अक़ीदो कहिड़ो हुयो। सुभान अल्लाह बेशक दुआउन जी ज़रूरत आना ना कर भल खे वसाइण कम मुंहिंजो सुभान अल्लाह दुआउन जी ज़रूरत आना ना कर भल खे वसाइण कम मुंहिंजो सुर में ज़ेते करबल में कर आन ॿुधाइण कम मुंहिंजो। अल्लाह जो क़ुरान फरमाए थो त मदद वठो नमाज़ खां सब्र खां छो त सब्र वारनि सां अल्लाह गॾु हूंदो आहे। अज़ीज़ो दोस्त अॻिते अल्लाह ताला फरमायो वला तक़ूलू लिमन युक़तल फी सबीलिल्लाह अमवात बल अहयाउ वलाकिन ला तशउरून। अल्लाह जे क़ुरान ते सुभान अल्लाह न चवंदो त छा थियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह इन जे करे त कम विञाए छॾियो आहे सुननि क़ुरान हदीस ॾे न रुॻो जेकॾहिं ज़ोर ॿी शइ ते ॾींदो त पोइ ख़ल्क़ खे न को ॿुध न को सम्झंदो पोइ लॻंदी ज़ाकिरनि जे पुठियां ॿियो कंहिंजे पुठियां लॻंदी। पोइ जेको ख़ारिजी ईंदो त पोइ हुनखे गेलियो वेंदो राफ़िज़ी ईंदो त पोइ गेलियो वेंदो। असां बसि उते ई वेठा आहियूं। नाराज़ न थिजो मूंसां गॾिजी पढ़ो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह ताला फरमाए थो जेको अल्लाह जे राह में क़त्ल थे उनखे मुअल न चइजो बल्कि उहे ज़िंदा आहिनि ऐं तव्हांखे उन्हनि जे ज़िंदगीअ जो शऊर कोन्हे। बदर में शहीद थिया हेॾे निहारियो सुभान अल्लाह। मुनाफ़िक़नि चयो काफ़िरनि चयो त फलाणे ॿिज खे ॾिसो मदीने वारे जे मथां जान पंहिंजी कुर्बान करे छॾियईं छाजे लाइ वञो छो वञी मो पाण माराए छॾियईं। जॾहिं चवनि पिया फलाणो मरी वञो फलाणो मरी वञो अल्लाह ताला फरमायो भला तक़ूलू लिमन युक़तल फी सबीलिल्लाह अमवात जेको अल्लाह जे राह में थो वञे ख़बरदार इनखे मुअल न चओ ज़ुबान बंदि कर बल अहया बल्कि अल्लाह जे राह में वञण वारा ज़िंदा आहिनि। अब आसे पासे वारा बि सुभान अल्लाह चओ सभिनी खे ज़िंदा है जेको अल्लाह जे राह में क़त्ल थो थिए मुअल न चओ ज़ुबान बंदि कर बल अहया बल्कि ज़िंदा है। वरी जेके ॿिया आहिनि ख़ारिजी टोले वारा वहाबी देवबंदी अजीब क़िस्म जी सोच सुभान अल्लाह अबा मरी विया। पोइ हिकिड़ो ज़ाकिर नाइक आहे हाणे बि हिते पाकिस्तान में बि कुझु टाइम पहिरियां आयो हो उनखे कंहिं हिंदू अचे वरायो शहीद ज़िंदा या मुअल जी त शहीद जेके आहिनि ज़िंदा आहिनि माना आख़िरत में अलाह उनखे इनाम ॾींदो जी अॼु जे वक़्त में हींअर छा थो चवे हिंदू हिकिड़ी ॻाल्हि ते गैर मुस्लिम हिंदू हिकिड़ी ॻाल्हि ते ज़ाकिर नाइक ॿी ॻाल्हि ते हाणे उन ॻाल्हि ते अचे ई कोन पियो
जॾहिं हिंदुअ जे छोकिरे ॾिठो त ज़ाकिर नाइक लाइन ते अचे ई कोन थो जीअं तूं थो चवीं त फिज़िकली मरी विया ज़िंदान माना आख़िरत में उन्हनि खे अजर मिलंदो तूं थो चवें त मौलन अॼु जे दुनिया में फिज़िकली मरी चुका पर क़ुरान त फरमाए थो वला तक़ूलू लिमन युक़तल फी सबीलिल्लाह अमवात जेको अल्लाह जे राह में जान थो ॾे उन्हनि खे मोल न चओ माना मोल लफ़्ज़ न चओ तूं थो चवीं मरी विया पर क़ुरान थो चवे मोल न चओ ज़िंदा सुभान अल्लाह जिस्म खे तलवारूं लॻंदियूं आहिनि जिस्म खे वठिबो आहे जिस्म क़त्ल थींदो आहे जिस्म रूह त क़त्ल कोन थींदो आहे सुभान अल्लाह ॻाल्हायो सुभान अल्लाह सुभान अल्लाह रूह क़त्ल न थींदो आहे ऐं रूह मरंदो बि न आहे मुस्लमान हुजे त बि रूह हुनजो ज़िंदा पर जेकॾहिं काफ़िर हुजे त बि रूह हुनजो मरंदो न आहे रूह ज़िंदा हूंदो आहे मौत जिस्म ते ईंदो आहे क़त्ल जिस्म थींदो आहे तंहिंजे करे उन्हनि जी ज़िंदगी शहीदनि जी ज़िंदगी रूहानी कान हूंदी आहे शहीदनि जी ज़िंदगी जिस्मानी हूंदी आहे अलाह जंहिंजे लाइ चयो फरमायो त मुअल न चओ माना हिन जिस्म खे मुअल न चओ छो त वठिबो जिस्म आहे वठिबो जिस्म आहे ज़रा ज़रा जिस्म थींदो आहे रूह कोन वठिबो आहे रूह क़त्ल कोन थींदो आहे हू त कंहिंजो बि हुजे ज़िंदा हूंदो आहे जॾहिं अलाह फरमायो त मुअल न चओ माना इहो जिस्म जेको वठिजी वियो इहो जिस्म जेको कटिजी वियो इन्हनि खे मुअल न चओ इहो ई जिस्म त ज़िंदा सुभान अल्लाह पर तव्हांखे शूर न आहे शूर जो तालुक हूंदो आहे अखि सां शूर जो तालुक हूंदो आहे कन सां शूर जो तालुक हूंदो आहे सुंघण सां शूर जो तालुक हूंदो आहे चखण सां शूर जो तालुक हूंदो आहे लफ़्ज़ सां टच करण सां इहे शयूं जेके अलाह असांखे मालूमात जे लाइ ॾिनियूं आहिनि अलाह फरमाए थो तव्हांखे शूर न आहे माना तव्हां अखि सां मालूम करणु चाहियो त ज़िंदा आहे या न तव्हां नथा करे सघो कन रखी मालूम करे सघो नथा करे सघो ज़ुबान सां चखी करे उनजी ज़िंदगी मालूम कयो नथा करे सघो तव्हां शूर नथा रखो माना इहे शूर जंहिंसां तालुक आहे इन्हनि हिसनि सां मालूम करणु चाहियो शहीदनि जी ज़िंदगीअ खे त तव्हां मालूम नथा करे सघो जे तूं मालूम नथो करे सघे त हुनजो मतिलबु इहो न आहे त कोई शहीद ज़िंदा न आहे शहीद ज़िंदा आहे पर उन्हनि जे ज़िंदगीअ खे सम्झणु असांजे कुवत खां असांजे ताक़त खां ॿाहिरि आहे क़ुरान फरमायो त ज़िंदा आहे हर मुस्लमान खे मञिणो आहे त शहीद सुभान अल्लाह सुभान अल्लाह अहिड़े निहारियो मुंहिंजे सुभान अल्लाह न ॾिया चओ बुखारी शरीफ़ जी हदीस में तव्हांखे ॿुधाईंदो हलां नबी करीम अलैहिस्सलाम फरमाए जॾहिं को माण्हू मरी वेंदो आहे ऐं उनखे जनाज़े खे तव्हां कफ़न ॾींदा गुस्ल ॾींदा हाणे खट जे मथां या तख़्ते जे मथां जनाज़ो पियल हूंदो आहे हुज़ूर फरमाइनि था फ़इन कानत सालिहतन जेकॾहिं जनाज़ो हूंदो आहे नेक जो चवंदो आहे क़द्दिमूनी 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 जल्दी मूंखे अॻिते खणो जल्दी मूंखे अॻिते खणो जल्दी मूंखे अॻिते खणो माना नेक हूंदो आहे जनाज़े जे खट ते रूह हुनजो निकितल आहे ॿियो अॻियां असांजे आहे अखियूं हुनजूं बंदि आहिनि वाक हुनजो बंदि आहे रूह जिस्म मां निकिरी चुको आहे पर मदीने वारे फरमायो त जनाज़ो ॻाल्हाईंदो आहे जनाज़ो ॿियो खट जे मथां आहे ॿियो मुजादा तख़्ते जे मथां आहे पर चवंदो आहे नेक हूंदो आहे त चवंदो आहे त जल्दी खणो हिमत कयो जल्दी मूंखे अॻिते मोकिलियो पर असां न को हुनजो ॿुधो ॻाल्हाइण ॿुधूं कोन था हुज़ूर फरमाईंदा त उनजे ॻाल्हियुनि खे जिन इंसान कोन था सम्झनि बाक़ी ॿी ख़ल्क़ उनजे ॻाल्हाइण खे सम्झे बि थी ॾिसे बि थी ॿुधे बि थी पर जिन इंसान उनखे ॿुधनि कोन था वाकई असां ॿुधूं कोन था पर ॻाल्हाए त सही थो न हाणे हुज़ूर फरमायो त जनाज़ो खट ते ॻाल्हाईंदो आहे क़द्दिमूनी क़द्दिमूनी जे करे नेकोकार हूंदो आहे त चवंदो आहे हालांकि असांजे साम्हूं पियो आहे हू ॻाल्हाए बि थो पर हुनजो ॻाल्हाइण असां ॿुधूं कोन था जीअं तूं असां हिनजो ॻाल्हाइण कोन था ॿुधूं अहिड़ी तरीक़े सां शहीद जे ज़िंदगीअ खे नथा सम्झी सघूं पर क़ुरान फरमाए थो ज़िंदान असांजो ईमान आहे त शहीद सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह
अॻिते अलाह ताला फरमायो। अच्छा ॿी ॻाल्हि इहा बि सम्झो त ज़िंदगी जेका आहे न हयात जे बारे में, ज़िंदगीअ जे बारे में हिकिड़ो नज़रियो असांजो आहे ऐं वरी ॿियो नज़रियो अलाह क़ुरान में ॾिनो आहे। असांजो नज़रियो कहिड़ो आहे? असां ज़िंदा उनखे सम्झंदा आहियूं जेको माण्हू हलंदो आहे, घुमंदो आहे, फिरंदो आहे, ॻाल्हाईंदो आहे, ॿोलाईंदो आहे, खाईंदो आहे, पीअंदो आहे, असां उनखे ज़िंदा सम्झंदा आहियूं। ऐं जेको क़बर जे अंदरि दफ़न करे ईंदा आहियूं असां उनखे मौल चवंदा आहियूं। इहो हयात जे ऐं मौत जे बारे में अवां असांजो तसव्वुर ऐं ख़्यालु आहे, लेकिन क़ुरान जो इहो ख़्यालु कोन्हे। क़ुरान इहो ई तो फरमायो आहे त जेको क़त्ल थी वियो मज़ार जे अंदरि दफ़न करे आया हो क़बर में, हिनखे मौल न चयो जो इहो क़बर में आहे त बि ज़िंदा आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, ॾिसी वठो पहिरियां। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, ईंदड़ वारो खपे न, मूसा जे फत आयो त ॿुधजो रही हुए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, आप बुलंद कर जाओ, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। समझो, सुनियो, समझो। अल्लाह जो कुरान खे समझो। सुभान अल्लाह, हुजूर फरमायो मां ॿ शयूं तव्हां में छॾे ॾिनो। सुभान अल्लाह, इन्नी तारिकुन फीकुम मुस्तक़िलैन, ॿ वज़नी शयूं छॾियो थो वञा, हिकु अल्लाह जो क़ुरान, ॿियो पंहिंजी इतरत जो। सुभान अल्लाह, इतरत खे वठो, क़ुरान खे छॾियो त कामयाबु थींदो छा? न क़ुरान खे छॾिणो आहे न इतरत रसूल खे छॾिणो आहे। इतरत रसूल जी बि दामन वठणी आहे त अल्लाह जे क़ुरान खे वठिणो आहे, तॾहिं माण्हू कामयाबु थींदो। त असां ज़िंदा उनखे था सम्झूं जेको हले घुमे, जेको क़बर में आहे असां उनखे सम्झूं था त इहो मौल आहे, पर क़ुरान त उन्हनि जे लाइ त फरमायो आहे त जेको क़त्ल थिए क़बर में दफ़न थी वञे मौल न चइजां, इहो ज़िंदा आहे। सुभान अल्लाह, जेरनि जे लाइ वरी क़ुरान में अल्लाह ताला फरमायो आहे इन्नक ला तुस्मिउल मौता, महबूब इन मुर्दनि खे तूं कोन थो ॿुधाईं। उहे मुर्दा कहिड़ा? मुफ़सिरीन लिखियो आहे वो क़बरुनि वारा मुर्दा न, वो जेरा जागंदा मुर्दा जेके हुज़ूर ते कलमो न पढ़ंदा हा, मदीने वारे खे न मञींदा हा, मुस्लमान कोन थी रहिया हा, जेको मुस्लमान न थियो, काफ़िर रहियो, मुशरिक रहियो, क़ुरान जे नज़र में उहो मुर्दो आहे। अल्लाह उन जे लाइ फरमायो बाबू ये मुर्दा तूं उन्हनि खे कोन थो ॿुधाईं। हाणे आहिनि त जहिड़ा घुमनि फिरनि था, ॻाल्हाइनि ॿोलाइनि था, पर क़ुरान उन्हनि खे मुर्दो चयो आहे। जेको घुमे फिरे असां उनखे जहिड़ो था चऊं, क़ुरान उनखे मुर्दो चयो आहे। ऐं जेको क़बर में आहे मुंहिंजा साईं उनखे क़ुरान ज़िंदा थो फरमाए, असीं उनखे सम्झूं था त को मुर्दो आहे। मसइलो छा आहे? मसइलो असल में हीअ आहे त अल्लाह जे राह में जेको क़त्ल थींदो आहे, जंहिंजी ज़िंदगी अल्लाह जे राह में हूंदी आहे, उहो क़बर में आहे त बि ज़िंदा आहे, जे क़बर खां ॿाहिरि आहे त बि ज़िंदा आहे, क़बर में आहे त बि ज़िंदा आहे। पर जंहिंजी ज़िंदगी अल्लाह जे राह में कोन्हे, जंहिंजी ज़िंदगी शैतान जे रस्ते में आहे, जंहिंजी ज़िंदगी ताक़ूती कमनि में आहे, जंहिंजी ज़िंदगी शैतान जे पुठियां आहे, इहो जेकॾहिं ॿाहिरि आहे त बि मौल आहे, इहो क़बर में आहे त बि मौल आहे। ज़िंदा हक़ीक़त में उहो आहे जंहिंजी ज़िंदगी फी सबीलिल्लाह आहे, अल्लाह जे राह में आहे। क़ुरान जेकॾहिं ॿाहिरि आहे त बि ज़िंदा आहे, जेकॾहिं क़बर में वियो त बि क़ुरान हुनखे फरमाए थो त इहो ज़िंदा आहे। सुभान अल्लाह, अल्लाह ताला फरमाए तो वलनबलुवन्नकुम
بشيء من الخوف والجوع ونقص من الأموال والأنفس والثمرات اللہ فرمائے تو اساں ضرور تما کے آزمائیندہ سو امتحان تما جو وٹھندا سو رب ڈئی بیمار رب امتحان وٹھندس خوف ڈئی بے امتحان وٹھندس مال گھٹائے بے تما جو امتحان وٹھندس جانو گھٹائے بے امتحان وٹھندس پھل فروٹ میوہ گھٹائے بے مار رب تما جو امتحان وٹھندس اللہ تعالیٰ فرمایو وبشر الصابرین مجھا محبوب جے کو رب جے امتحان تے صبر کرے ان کے تو خوشخبری ॿुधाए سبحان اللہ छा जी जन्नत जी अल्लाह जे रसा जी इशारत उन जे लाइ जेको माण्हू सब्र करे ऐं साबिर जी निशानी चाहे उहो बि अल्लाह क़ुरान में ॿुधायो आहे त साबिर जी निशानी कहिड़ी आहे साबिर जी निशानी आहे पाण खे धक हणे पाण खे ज़ंजीर हणे पाण खे मारे पाण खे मुजाहदा बिटे सुटे इहा साबिर जी निशानी आहे न अल्लाह जो क़ुरान फरमाए थो الذين إذا أصابتهم مصيبة قالوا إنا لله وإنا إليه راجعون اللہ فرمائے تو صبر والا ہوئے آئے جنہیں انہوں نے مصیبت پہنچنی ہے چودان انا للہ و انا الیہ راجعون روڈن تے نکری تماشو کو نہ کنا میدانن تے نکری کرے پانجو رد کو نہ کڈنا صبر والا ہوئے ہوندا जेके मुसीबत जे वक्त में अल्लाह जे रज़ा ते रहंदी रहंदा अजीब सिस्टम आहे मां हिकिड़ी क्लिप हाणे पे ॿुधी हिकिड़ो ज़ाकिर माण्हू गॾु पियो वेठा मैदान ते चई हिन ज़मीन खे करबला सम्झो उहे करबलाऊं तव्हां वटि बि खुली वयूं आहिनि हाँ सही आ इते हिकिड़ी मीर पर खोली आ जंहिं बि खोली हाणे हिते पई करबला खुले हिते पे कब्रूं ठहनि खुदा जो ख़ौफ़ आहे खुदा जब दीन लेता है हिमाकत आह जाती है दीन वे तो बेवकूफी दी किल्प मौजूद आहे जेतो हिन मैदान खे करबला जी जाइ सम्झो ऐं जेतो जेके हिते जेके बि तव्हां आया आहियो न अस्तगफिरुल्लाह नऊज़ बिल्लाह नकुले कुफ्र न बाजत जेतो जेके बि तव्हां हिते आयो सभु नबियनि खां मथे आयो अफ़ज़ल हिकिड़े ज़ाकिरत जो त हज़रत अली साईं नबियनि खां अफ़ज़ल आहे हज़रत अली साईं त हुज़ूर जो भला सहाबी आहे इहो ख़ुदि कुफ्र आहे गैर नबीअ खे नबीअ खां अफ़ज़ल सम्झो दीन खां ॿाहिरि निकिरणो आहे इहो पर हे तो आम माण्हुनि खे मैदान ते झलियो बीठो आहे तो हिन खे करबला सम्झो ऐं जेके बि तव्हां हिते आया आहियो सभु नबीअनि खां मथे आयो अरे तुंहिंजे अक़ुल जे मथां लानत हुजे तूं आम माण्हुनि खे नबीअनि खां अफ़ज़ल सम्झे थो इहो तूं दीन थो सेखारे इहो तूं करबला जो दर्स थो ॾे इमाम हुसैन त उहो आहे जो हज़रत सैयदा ख़ातून जन्नत सलामुल्लाह अलैहा जॾहिं हज़रत इमाम हसन ऐं इमाम हुसैन साईं खे हुज़ूर जे दरबार में वठी आई अर्ज़ कई या रसूल अल्लाह हाज़ान इब्नाक ही तव्हांजा फर्ज़ंद आहिनि फवर्रिसहुमा शैया या रसूल अल्लाह के कुछ न कुछ अता फरमायो मदीने वाले फरमायो अम्मा हसन फलौ है बती रसूददी हुजूर फरमायो त मां हसन के पंहिंजो रोब बि ॾियां थो दबदबो बि ॾियां थो ऐं पंहिंजी सरदारी बि हसन जे हवाले थो कयां व अम्मा हुसैन पर सैयदना इमाम हुसैन जे लाइ हुजूर फरमायो फलहु जुरअती व जूदी मां हुसैन खे पंहिंजी सखावत बि ॾियां थो त पंहिंजी जुरअत ऐं बहादुरी बि ॾियां थो जो हज़ारनि जो लश्कर इमाम हुसैन जे साम्हूं आहे पर इमाम हुसैन हक़ जे कलमे चवण खां पोइ ते कोन हटियो हुयो सुभान अल्लाह नारे हैदरी जे असांजो इमाम पोइ ते न हटियो त असां छो हटंदासीं सुभान अल्लाह इमाम हुसैन खे मां मञूं था न सुभान अल्लाह हज़रत इमाम हुसैन यज़ीद जे हथ में हथ न ॾिनो हो छो हथ न ॾिनो बिहार न ज़ाकिर खे पुछियोसीं ॿुधाए त सही छा थो असांखे ॿुधायो वञी
इमाम यजीद जे पलीत जे यजीद पलीत हथ में तो छो न ॾिनो हेरे ने आयो मुझे ने आयो सुभान अल्लाह दा यजीद मुशरिक हो तने हथ ॾिनो न यजीद काफिर हो उन जे मथा फतवाऊं बाद में लॻियूं उलमा ॾिनियूं माना वाकई करबला खां बाद आलमनि ने फतवा ॾिनियूं इहो मसलो अलॻि आहे मां उन पासे ॾे नथो अचां उहे फतवा उलमा उन ते ॾिनियूं लेकिन वाकई करबला खां बाद पहिरियां कुफर हो जो इमाम हुसैन जी बैत न कई न को कुफर न को शिर्क पर इमाम हुसैन जो खुतबो तारीख के किताबन में मौजूद आहे तारीख तिबरी में भी मौजूद आहे अल कामिल इब्न असीर में भी खुतबो इमाम जो मौजूद आहे त इन जी बैत मां छो थो कयां पर फरमाई यजीदी हुए हैं जे अल्लाह जे हराम के हलाल कयो हलाल के हराम कयो हराम के हलाल कयो ही उहे माण्हू जन शरीयत जे हदुनि खे मुअत्तल करे छॾियो आहे हलीमतुनि जे मालनि खे पंहिंजी जागीर सम्झो आहे उडूर जे शरीयत जे ख़िलाफ़ हिन जो क़दम आहे जंहिंजो क़दम रसूलुल्लाह जे शरीयत जे ख़िलाफ़ आहे हुसैन पंहिंजी जान ॾींदो पलीत जे हथ में खड़ी सुभान अल्लाह मर्द हक बातिल से हरगिज़ खौफ खा सकता नहीं सुभान अल्लाह सुभान अल्लाह रोज़ानो विदई मोहरम जी रात कोने का साल में ॾींहुं मूंखे कुर्सीअ ते विहारियो थो पंहिंजे मर्ज़ीअ सां बसि कंदुसि सुभान अल्लाह कोन विवाह त हेतिरो या हेतिरो जेतिरो आयो अर्ज़ु कंदुसि ॾिसंदुसि तव्हां पूरा आहियो त मां अॻे ई पूरो थी वञे सुभान अल्लाह मर्द हक बातिल से हरगिज़ खौफ खा सकता नहीं सर कटा सकता है लेकिन सर झुका सकता नहीं दारू अजरत हुसैनी त ख़बर पए न बातिल के हक जो कलमो मोटे चो छद संगत शराबनि जी छद उन्हनि सूदनि बैटनि जी अॼु मुआशिरे में व्याज कोन्हे अॼु शराब आम कोन्हे धक्का अदा खोलता खुलल सरकारी पारे में उनके परमिशन दी थी वने गैर मुस्लिम जी गाल तो कया हिंदू जी गाल तो कया मुसलमान जी गाल कहबा मुख्तलिफ शहरन जे अंदर शराब आम मंशत आम व्याज आम ज़ना आम बेअदबी आम साहबा ते हमला आम अज़वाज मुतहरा जी बेअदबी आम साल बैत जी बेअदबी आम हर किस्म जी बुराई हले थी पई पोइ उन्हनि खे वक़्तु तूं छो ॾींदो आहे जेके हुसैनियत जे राह खां फरार थी चुका आहिनि शरीयत जा बाग़ी थी चुका आहिनि इमाम हुसैन फरमायो ही शरीयत जा बाग़ी हल इस्लाम जा बाग़ी हल हिननि हराम खे हलाल सम्झो आहे हुसैन हिन जे हथ में हथ न ॾींदो छो त मुंहिंजे नाने जो फरमान आहे इज़ा ज़हरतिल फितन अविल बिदा जॾहिं बिदतूं ज़ाहिर थियल फितना ज़ाहिर थियल फलब युज़हिर आलिम इल्महु अगर उन वक्त में आलिम पंहिंजे इल्म खे ज़ाहिर न कयो फितननि जे ख़िलाफ़ बिदतुनि जे ख़िलाफ़ अगर आलिम आवाज़ न उथारियो इमाम हुसैन फरमाए अलैहि लानतुल्लाह उन जे मथां ख़ुदा जी बि लानत आहे मलाइकनि जी लानत आहे सभु ख़ल्क़ जी अहिड़े आलिम ते लानत आहे जेको फितने जे दौर में खल्क के हक न ॿुधाए बिदअतुनि जे दौर में खल्क के हक न ॿुधाए इमाम हुसैन फरमायो ॿिया रुख़सत जे राह ते हलंदा हुसैन रसूलुल्लाह जो नवाज़ो अज़ीमत जो राह अगर नारो हुसैनियत जो आहे त पोइ किरदार हुसैनियत जो सुभान अल्लाह असां किरदार में ख़ुशबू आहे हुजे जेका ताजदार करबला जी किरदार जी ख़ुशबू आहे सुभान अल्लाह अज़ीज़ो दोस्तो मुस्लमान भाइरो तव्हां सां मुस्लमाननि खे पंहिंजे मथां गौर करणो पवंदो पंहिंजे ज़िंदगीअ खे पंहिंजो हज़रत इमाम आली मकान रज़ी अल्लाह ताला अन्हु जी ज़िंदगीअ जे मुताबिक़ करणो पवंदो हक़ीक़ी माना में तॾहिं हुसैनियत थींदी यादि रखो रसूलुल्लाह जे आल जो बि अदब कयो मुस्तफ़ा जे असहाबनि जो बि अदब कयो जंहिंजो पंजतन पाक सां प्यार ना जेको मनींदो
सां प्यार ना जेको मञींदो चारई यार ना तुंहिंजे कलमे जो एतबार ना तन तरियलन खां सीधारायो असीं हैदर जा कंदा आले नबीअ सां प्यार आयो वरी आवाज़ सां सुभाणे असीं पिट को मातम कोन कयो असीं कारा कपड़ा कोन ढकियो सुनियो बचो हुननि जे हाल राफ़िज़नि जे पर खां बचो ही ख़ासि हुननि जी निशानी आहे बचो हुननि खां ही त हुननि जे किताबनि में लिखियो पियो आहे त इहो जहन्नम जो लिबास आहे अचो त मां तव्हांखे ॾेखारियां फिरौन जो लिबास आहे हुननि जे किताबनि राफ़िज़नि पंहिंजे किताबनि में लिखियो आहे पोइ तव्हां सुननि खे छा थियो आहे देखा देखी में वेठा पाईंदा वठो भॼो न पासे खां मुंहिंजा था असां पिट को मातम कोन कयो असीं कारा कपड़ा कोन ढकियो असां झंडनि अॻियां कोन झुकूं असां झंडनि अॻियां कोन झुकूं कंदा मस्जिद सां असीं प्यार आहियूं असीं हैदर जा हुकमदार आहियूं कंदा आले नबीअ सां प्यार रात अचण खां पहिरियां 9 जी शाम जो सैयदना इमाम हुसैन खीमे जे ॿाहिरां कंधु मुबारक मुंहुं मुबारक गोॾनि ते आई हेठि रखी पाण थोरो निंड जो झुटको आयो त साम्हूं याज़ीद जी फ़ौज हुननि जे घोड़नि जा टप टाप ॿुधण में आया सैयदा बीबी ज़ैनब रज़ी अल्लाह ताला अन्हा सॼो इमाम खे पुठियां खीमे मां हथ हूं इमाम सजाद थिया साम्हूं यज़ीद जा घोड़ा आवाज़ पियो ॿुधण में अचे सैयदना इमाम हुसैन फरमायो हिन वक़्त हाणे निंड में मदीने वारे जो दीदार थियो हुजूर फरमायो इन्नक तरूहु इलैना ऐ हुसैन तू हाणे अनकरीब असां ॾे अचण वारो आहीं सैयदा बीबी ज़ैनब जे अखियुनि मुबारकनि में ॻोढ़ा अची विया यादि रखो मुस्लमानो यादि रखो इमाम जो ग़म यादि अची वियो पाणे ॼाणे अखियुनि मां ॻोढ़ा निकिरी पिया इन में को बि हर्ज कोन्हे हर्ज तॾहिं आहे जॾहिं अमदन ॼाणी वाणी हासेकार नमूना माण्हू ठाहे पाण खे थक पिट मणे इन जी शरीयत में मन आहे बाक़ी हाउ जे इमाम जो वाक़ियो अॻियां अची वियो सूरत हाल साम्हूं अची वई तो ॿुधो या तो पढ़ियो पढ़ण खां बाद में अमदन में रिकत पैदा थी वई अखियुनि मां ॻोढ़ा निकिरी पिया इन जी शरीयत में मनो कान्हे का थींदो अगरि कंहिंखे नथो थिए त आला हज़रत लिखियो आहे फरमाए थो जंहिंखे अफ़सोस नथो थिए पाण ते वञी उहो अफ़सोस करे त उनखे छो अफ़सोस कोन नथो थिए असांखे अफ़सोस हिकिड़ो थींदो आहे पाण पैदा करणु ॿियो हूंदो आहे ख़ुदि ब ख़ुदि थियणु जेको ख़ुदि ब ख़ुदि थी पवे अची वञे शरीयत में उन में मना कान हूंदी आहे हथ सां पैदा करणु शरीयत में मना हूंदी आहे दोस्तो दीदो मुस्लमान भाइरो सैयदना इमाम हुसैन हज़रत अब्बास खे फरमायो दादाइर यज़ीद खे फरमा इन खां पुछ त इन जो मतिलबु छा आहे यज़ीदनि ॿुधायो असांजो मतिलबु हीउ आहे त या बैत कयो यज़ीद जी जे न त जंग जे लाइ विढ़ण जे लाइ तयारु थियो सैयदना इमाम हुसैन फरमायो हज़रत अब्बास खे इन्हनि खे फरमाए अॼु राति छॾो सुभाणे मैदान ते फ़ैसिलो थींदो अॼु राति छॾियो असां अल्लाह जे लाइ नमाज़ पढ़ी वठूं सजदा करे वठूं तस्बीह पढ़ी वठूं तहलील पढ़ी वठूं अल्लाह जो ज़िक्र करे वठूं अल्लाह जो क़ुरान सॼी राति पढ़ूं इबादत अल्लाह जी कयूं सुभाणे मैदान ते फ़ैसिलो थींदो उहा ॾहीं जो की जेका राति हुई
सैयदना इमाम हुसैन फरमायो अजो की रात छॾो त अल्लाह जी इबादत कयो ऐं हुसैनियत जा नारा हण वारा ख़ुदा जी इबादत किथे थई अल्लाह जी हमद सना किथे थई अल्लाह जो क़ुरान घणो पढ़ंदो आहे घणी क़ुरान जी तिलावत कंदो आहे इमाम त करबला में बि क़ुरान खे कोन छॾियो त दिमश्क जे बाज़ारुनि में बि क़ुरान कोन छॾियो हुयो असां केतिरो परे निकिरी विया हूं वो मुअज़्ज़ज़ थे ज़माने में वो मुअज़्ज़ज़ थे ज़माने में कुरान पढ़कर हम ख्वार हुए हैं तार के कुरान होकर हथ मां कुरान जी दामन छॾाई वई अहल बैत तार जे बेअदब में अची विया तरीक़ो रसूलुल्लाह जे आल जो छॾियो वियो हज़रत सैयदना इमाम हुसैन जे कुर्बानीअ जो असुल मक़सद जेको हुयो उहो दुनिया जे अॻियां ज़ाहिर कोन कयो वियो त बाबा हज़रत इमाम हुसैन जे मक़सद कुर्बानी जो ही हो उन मक़सद ते असां बि अमल कयो छॾे ॾियो उन जी पेच पचर छॾे ॾियो उन जो रस्तो जेको हुजूर जे शरीयत जे ख़िलाफ़ आहे जेको मुस्तफ़ा जे शरीयत जे ख़िलाफ़ आहे इहो सही माना में हुसैनियत कोन हूंदो हुसैनियत उहो हूंदो जेको सही माना में रसूलुल्लाह जे शरीयत ते हले सुभान अल्लाह अल्लाह ताला फरमायो त साबिर उहे आहिनि जेके मुसीबत जे वक़्त में जज़ा फज़ा न कंदा आहिनि इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन पढ़ंदा आहिनि असां अल्लाह जे लाइ आहियूं ऐं अल्लाह जे तरफ़ मोटण वारा आहियूं अल्लाह ताला फरमायो उलाइका अलैहिम सलवातुम मिर रब्बिहिम व रहमा इहे जेके सब्र करण वारा आहिनि इन्हनि जे मथां अल्लाह जो रहमतूं बि आहिनि अल्लाह जा दुरूद बि आहिनि व उलाइका हुमुल मुहतदून क़ुरान थो फरमाए हिदायत वारा बि इहे अथव सुभान अल्लाह कुरान ते ईमान आए हथ मथे करे जो सुभान अल्लाह कुरान फरमाए तो रहमत उन्हनि ते जेके इहो सब्र करे ॾेखारनि रहमत उन्हनि ते जेके मदद वठनि सब्र खां नमाज़ खां ऐं दुरूद अल्लाह जे तरफ़ खां रहमतुनि जो इनाम ऐं हिदायत याफ़्ता बि उहे ई आहिनि जेके इन तरीक़े सां अमल कनि जीअं मां क़ुरान करीम जो टोट आयतूं ॿ टे तव्हांखे पढ़ी ॿुधायूं जंहिंजो अमल न आयतुनि जे मुताबिक़ आहे अल्लाह जी उन ते रहमत बि आहे दुरूद बि आहे त हिदायत वारो बि उहो आहे जेकॾहिं न त लख भेरा केरु दावा करे क़ुरान जे नज़र में हिदायत वारो न थींदो हिदायत वारो तॾहिं थींदो जॾहिं क़ुरान जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारे हज़रत अहल बैत उज़ाम जी सॼी ज़िंदगी हवा पढ़ो हज़रत इमाम हसन हज़रत इमाम हुसैन हज़रत सैयदा खातून जन्नत रज़ी अल्लाह ताला अन्हा व सलामुल्लाह अलैहा उन्हनि जी त ज़िंदगी ॾिसो सॼी राति गुज़री वञे अल्लाह जे क़ुरान जी तिलावत हले थी हसनैन करीमैन जो पींघो बि हले थो त ज़ुबान जे मथां क़ुरान बि जारी आहे जेकॾहिं अटो ॻोहिजे थो घर में त अल्लाह जे क़ुरान जी तिलावत जारी आहे महबूब जे अहल बैत जो हुजूर जा असहाबी सभु कंदा हुआ माण्हुनि खे ग़लति छो छॾियो वेंदो आहे अबा असहाब ऐं अहल बैत को पाण में ठहंदा ई कोन हुआ या सहाबा जो अहल बैत सां को वेर या दुश्मनी हुई माज़अल्लाह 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 अहिड़े क़िस्म जो को बि मसइलो कोन हो हज़रत अबू बकर सिद्दीक़ त फरमाईंदो हो बुखारी शरीफ़ में आहे उरकुबू मुहम्मदन फी अहल बैतिही फरमाईंदो जेके रसूलुल्लाह खे तलाश कयो त त हुजूर जे अहल बैत जे मोहब्बत में तलाश कयो हुजूर जी मोहब्बत तव्हांखे हुजूर जे अहल बैत जे मोहब्बत में मिलंदी हुजूर जी रज़ा ऐं ख़ुशी तव्हांखे हुजूर जे अहल बैत जे रज़ा ऐं ख़ुशीअ में मिलंदी हज़रत सैयदना अमीर उमर चओ सुभान अल्लाह वॾे आवाज़ सां खुली तो सुभान अल्लाह चओ हज़रत सैयदना इमाम हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हु सां अमीर उमर साईं जी अहिड़ी मोहब्बत हूंदी जो हज़रत इमाम हुसैन जॾहिं बि ईंदा त पहिरियों सलाम हज़रत उमर फारूक कंदा सुभान अल्लाह हज़रत इमाम हुसैन दिलि में सोचियो त सदाईं हज़रत उमर फारूक अॻ में तो सलाम चई वञे कॾहिं त मां बि हिन खां सलाम में अॻिराई कयां हिकिड़े वण जे ओट में थी बीही रहिया परियां हज़रत अमीर उमर अची रहियो हुयो हज़रत उमर फारूक खे ॾिठो जो अॼु वारो आहे मां वण जे हिन में ओट में लिकी थो बीहां अमीर उमर जीअं ई ईंदो त जल्दीअ में निकिरी मां सलाम अॻ में चवंदुसि पर होॾां फारूक आदम हो जीअं जो वेठा आया हज़रत इमाम हुसैन अञा निकिरण जी कई सैयदना फारूक आदम फरमायो हुसैन अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह सुभान अल्लाह अमीरुल मोमिनीन के
ईअं ख़बर पई त मां हिन जाइ ते बीठो हालांकि मां त ओट में लिकल हुयुसि हज़रत फारूक आज़म फरमायो हुसैन मूंखे ख़बर आहे हज़रत अलीअ जो बि फरमान आहे हीअ त पूरी जमात सहाबा खे ख़बर आहे त हिन मथे खां सीने ताईं हज़रत इमाम हसन जी तस्वीर बिल्कुलु मुशाबिह रसूलुल्लाह जे सूरत जी हुई ऐं सीने खां वरी हेठि हज़रत सैयदना इमाम हुसैन जी तस्वीर हुजूर जे सूरत सां मिलण वारी हुई ऐं हुसैन सिर्फ़ तव्हांजो ज़ाहिरी जिस्म मुस्तफ़ा जे जिस्म जे मुशाबिह कोन्हे बल्कि तव्हांजे वजूद मां रसूलुल्लाह जी ख़ुशबू बि ईंदी आहे पाक ज़माने मुबारक में जॾहिं हुजूर कंहिं बि पासे ॾे उसरी वेंदा साहबा खे ख़बर कान पवंदी त साईं काॾे विया त पोइ घटनि में साहब इकराम सुनंदा हुजूर जी ख़ुशबू ईंदी हुई उन पासे ॾे वेंदा जंहिं पासे ॾे ख़ुशबू ईंदी हुई तॾहिं बिटाई साहब रहमतुल्लाह ने फरमायो बुलंद आवाज़ सां सुभान अल्लाह चओ फरमायो तो जंहिं सैर सां साजल गयो से सैर सब सरहाथ या मां भया मन मुश्क जाहू अतुरहारींदो वयो जाॾे वेंदा रहूं रस्ता मुहतर थी वेंदा अवांजो रुगो जिस्म मुबारक मुस्तफ़ा जा मिलंदड़ कोन्हे बल्कि तव्हांजे जिस्म मां मुस्तफ़ा जी बि ख़ुशबू ईंदी हुजूर जा सहाबी मदीने वारे सां अदब करण वारा हूंदा कुझु टाइम पूरो थी वियो मां तव्हांजे साम्हूं हिकु जा ॿ पना ॾिसो था न हे मां लिखी आयुसि त तव्हांखे ॿुधाईंदुसि त हुजूर जे सहाबा जे बारे हुजूर जे अहल बैत जे बारे में मोमिननि जी अम्मा असां मोमिननि जी अम्मा अबू बकर सिद्दीक़ जी न्याणी रसूलुल्लाह जी ज़ौज मोहतरमा हज़रत अम्मा आयशा सिद्दीक़ा छा फरमाई सुभान अल्लाह बुखारी खे खोलियो मुस्लिम खे खोलियो अम्मा आयशा थी फरमाए ये जो हज़रत खातून जन्नत ईंदी ही न ईअं महसूस थींदो त रसूलुल्लाह जो अचण आहे छो त बीबी साहब जो उथण वेहण अम्मा आयशा सिद्दीक़ा फरमायो हज़रत सैयदा खातून जन्नत जो हलण उथण वेहण घुमण आदतूं अतवार सीरत किरदार बिल्कुलु रसूलुल्लाह सुभान अल्लाह दुश्मन अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदा आहिनि मुखालिफ़ अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदा आहिनि तूं त बाबा मुखालिफ़त करायो वेठो आहे अला हज़रत अम्मा आयशा सिद्दीक़ा जी त बाबा अबू बकर सिद्दीक़ जी न्याणी ही ते लेकर अहल बैत सां कान ठहंदी तुंहिंजे मथां छा चवां बसि एतिरो थो चवां त मुजादा तिरमिज़ी शरीफ़ जी हदीस आहे हुज़ूर फरमाए इज़ा रअयतुमुल लज़ीन यसुब्बून असहाबी जॾहिं तव्हां उन्हनि खे ॾिसो जेके मुंहिंजे साहबनि खे घटि वधि था ॻाल्हाइनि उन्हनि खे चई छॾियो त लानतुल्लाह अला शर्रिकुम ख़ुदा जी तव्हांजे शर जे मथां अल्लाह जी लानत आहे तव्हां ग़लति था ॿुधायो हुज़ूर जा साहब ईअं कोन आहे हुज़ूर जा साहब मुस्तफ़ा जे अहल बैत जो अदब कनि सुभान अल्लाह मां सॼी हदीस नथो पढ़ां हिकिड़ी ॻाल्हि करे थो छॾियां आख़िर में यादि ॿुधो इहा बि हदीस आहे जेका मुंहिंजा अदा पढ़ां थो तव्हांखे ॿुधायां थो बुनियत तालिबीन में असांजे मुर्शिद सैयदना गौस आज़म बि बंदी आहे चओ सुभान अल्लाह सवाइक में इब्न हजर बि हदीस कांदो आहे त जॾहिं तव्हां उन्हनि माण्हुनि खे ॾिसो जेको साहबा खे घटि वधि था ॻाल्हाइनि हुज़ूर फरमायो न उन्हनि जे पुठियां नमाज़ पढ़ो न उन्हनि सां गॾु नमाज़ पढ़ो मरीज़ थियनि त उन्हनि जे इयादत लाइ न वञो मरी वञनि त उन्हनि जे जनाज़े में न वञो उन्हनि सां गॾु खाओ बि न उन्हनि सां गॾु पीओ बि न उन्हनि सां निकाह बि न कयो पंहिंजो पाण उन्हनि खां अलॻि करे छॾियो जेके हुज़ूर जे असहाबनि जा दुश्मन आहिनि उन्हनि खे इहो पैगाम ॾियो त जेकॾहिं तव्हां फेसबुक ते वेही करे पंहिंजे मजलिसुनि में वेही करे हुज़ूर जे साहब जी बेअदबी कंदो यादि रखी छॾियो असां सुन्नी हज़रत गौस आज़म जे तरीक़े ते हलण वारा आहियूं असां मदीने वारे जे अहल बैत जा बि अदब करण वारा आहियूं त रसूलुल्लाह जे असहाबनि जो बि अदब करण वारा